ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142दँ तछलागा तृतीया शुक्रबार दी। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं न्ह्याना वयाच्वंगु ज्याझ्वः WNO daily ब्रोडकास्टया झ्वलय् लसकुस यानाच्वना। लिसें हनाबना नं देछानाच्वना जि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें नेवाः भाय् गुगलय् दुथ्याकेगु आजु तयाः न्हियान्हिथं बहनिसिया 7 ता ताःइलंनिसें Google Translation and Validation session न्ह्याना वयाच्वंगु जुल। गु ज्याझ्वः नकतिनि जक क्वचाःगु जुल। अथे हे मेगु ज्याझ्वः बहनिसिया 9 ता ताःइलंनिसें WDB न्ह्याना वयाच्वंगु नं दु। अथे हे छिकपिन्सं नं थ्व ज्याझ्वः स्वयादी फइ धाःसा थ्व ज्याझ्वः छिकपिन्सं जुमपाखें जोइन जुयाः अथे हे फेसबुक लाइभपाखें नं स्वयाच्वनादी फइ। नापं छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं न्यने मास्ति वःगु न्ह्यसः दुगु जूसा जुमपाखें जुयादीगु जूसा ल्हाः ल्ह्वना। अथे हे फेसबुकपाखें लाइभ स्वयाच्वनादीगु जूसा कमेन्टय् थःगु न्ह्यसः तयाः नं छिकपिन्सं थःगु न्ह्यसः तयादी फइ। WDB ज्याझ्वलय् थीथी ख्यलय् थःगु निरन्तर पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्व पाहांपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। गथे कि समाजसेवी पाहां, अथे हे थीथी विधा विज्ञ पाहां, अथे हे साहित्यकार, च्वकिपामि, अथे हे नेवाः न्ह्यलुवा इत्यादि पाहांपिं नाप खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थुकिया झ्वलय् WDB या थौंया 323गूगु ब्वय् म्ये हालामि पाहां जुयादी। उकिसं नं वय्कः र्‍याप सिंगर जुयादी धाःसा अथे हे वय्कलं नेपाल भाषाया जक मखु, नेपालीया नं म्ये हालादीगु दु। वय्कः न्हापांम्ह नेवाः र्‍याप सिंगर जुयादी, र्‍यापर जुयादी। अथे हे म्ये हालामि लिसेलिसें वय्कः म्ये च्वमि, कम्पोजर, अथे हे म्युजिक अरेन्जर व म्युजिक भिडियो एडिटर नं वय्कः जुयादी धाःसा अथे हे वय्कःया थीथी अडियो अले CD आल्बमत नं पिदने धुंकूगु दु। उकी मध्ये स्प्रेस, अथे हे पर्खी बसेको छु, एक्स्ट्रा, क्लिक, ब्लेज, अथे हे वय्कःया स्यानाबी, अथे हे दां मरु धयां, ल्हम्पत छ्या, अथे हे ओए ओए, धिमे थाः, मुसःगु अय्लाः तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। थुपिं म्येयात सः बियादीम्ह थौंया पाहां झी नाप जुयादी। थौंया थ्व ज्याझ्वःस वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ धासें आः धाःसा वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वःस लसकुस याये। ज्वजलपा विकास जु। ज्वजलपा। लसकुस दु। सुभाय्, जय जुइमा। हजुर। अले दक्व पाय्छि जु, दक्व मफु? हजुर, ठीकठाक, मन च्वना दु आः तक। हजुर। अले थौंकन्हय् छि विशेष यानाः छकः व्यस्त जुयादी। थौंकन्हय् ज्या नं मरु, फुर्सद नं मरु जुयाच्वंगु दु का। म्युजिक 1 इयर्स ति जिं एकदम स्टप यानातयागु दु, मेगु छगू ज्या जुयाच्वंगु दु। उकिं सिल्भिया दिदिं धयादीगुलिं जिं अनलाइन जक वये फः जि। स्टुडियो सर्भिस त जि वये फइ मखु, थौंकन्हय् ज्या भचा मेगु जुयाच्वंगु दु। अले म्युजिक चाहिँ नि 1 इयर स्टप यानाच्वंगु दु, व बाहेक मेगु ज्या भचा बिजी जुयाच्वंगु का थौंकन्हय्। हजुर। धाःबलय् छि प्रोफेसनल रूपय् नं मेगु ज्याय् संलग्न जुयाच्वनादीगु दु। हजुर, हजुर, हजुर। हजुर। अले म्ये, थौंया थ्व ज्याझ्वःस छि विशेष यानाः म्ये हालामि पाहां कथं झायादीगु जुल। अथे आः जि थौंया थ्व ज्याझ्वलय् छिगु म्ये सुरुवात, म्ये हालेगु गुकथं सुरुवात जुल, अथे हे नापं थीथी छिगु प्रोजेक्टया बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दकसिबय् न्हापां छिगु थ्व म्युजिकल इन्डस्ट्री धायेमाल, मला, विशेष यानाः गथे यानाः चाहिँ छि आबद्ध जुयादिया, गयोपति गुकथं चाहिँ थ्व क्षेत्रय् चाहिँ झुकाव जुल? मखु, थ्व पहिला चाहिँ छगू हुइम दक्वं थ्व छेँय् छेँय् ब्यान्ड दय्केगु, अयोपति उबलय् टाइमय् जिं चाहिँ 52 लय् फर्स्ट रेकर्डिङ यानागु खः, स्यानाबी धाःपति। स्यानाबी चाहिँ नि उबलय् उस्के न्ह्यः चाहिँ नि दक्वं मेगु पासापिं नं ब्यान्डय् इन्भल्भ मखु ला, अले व हे जुयाः चाहिँ नि अले म्युजिकय् इन्ट्रेस्ट जूगु खः, अले यायां चाहिँ नि अले थुके चाहिँ नि प्रोफेसनली भचा जूगु खः, लिपा जुयाः। हजुर। धाःबलय् छि सुरु यानादियो चाहिँ छि दैनि गुकथं चाहिँ सुरु यानादिया, गुलि वर्ष दत? जिं यानागु चाहिँ नि यक्व दये धुंकल, जिं फर्स्ट रेकर्डिङ यानागु चाहिँ नि स्यानाबी धाःपति फर्स्ट नेपालय् फर्स्ट नेवाः र्‍याप सङ, मतलब व चाहिँ नि 2052 लय् यानागु BS य्, 2052 सालय् यानागु। अले अनंनिसें लिपा 52 लय् नेवाः म्ये नं स्टार्ट यानागु, नेपाली नं याना वना। या एल्बम याना, न्यागू ति ला एल्बम, सोलो एल्बम पिहां वये धुंकल, पहिलानिसें मला। अले आः चाहिँ नि केही वर्ष जुल, अब स्टप हे जुयाच्वनागु का। खालि युट्युबय् भचा म्ये तयाच्वनागु दु। अले मेगु चाहिँ नि भिडियो एडिटिङ, अले एरेन्जिङय् भचा गगे च्वना का ले। अच्छा। अले फर्स्ट सुरुइ खँ ल्हायेबलय् चाहिँ तनि सुरु छि गु सांगीतिक क्षेत्रय् गु छि पलाः न्ह्याकादिल। व स्वयां न्ह्यः छि आः स्कुल लाइफबलय् अबलय् चाहिँ छि म्ये हालेगु तनि आः परफर्मेन्स थीथी प्रोग्रामय् थःगु परफर्मेन्स बी अय् यानादिया कि मदिया? व सिकें पहिला चाहिँ नि खास स्कुल लाइफय् चाहिँ नि जिगु पालय् थ्व नं प्रोग्राम जुइ मखु मला, अले अथे स्कुलय् न्ह्यइपुगु हिसाबं अथे खँ म्ये हाले पासापिं ग्रुप जुया म्ये हाला, अले एसएलसी धुंकाः चाहिँ नि गिटार छ्यने धुंकाः चाहिँ नि पासापिं मुना हाला। व धुंकाः चाहिँ नि जब जिगु फर्स्ट म्ये जुइ धुंकाः चाहिँ नि लिपा चाहिँ स्टेज प्रोग्राम याना खः का। व धुंकाः कलेज जुल, अले मेमेगु प्रोग्राम याना अप्वः हाला उबलय्। खास रेकर्डिङ सुरु जुइ धुंकाः, स्टार्ट जुइ धुंकाः चाहिँ नि जि अले लाइभय् वइगु खः छु। पहिला वइ मखु, लाइभय् चाहिँ नि। अले व इलय् आः छि ला छम्ह फर्स्ट ऱ्यापर जुया जुल, नेपाल भाषा ऱ्यापर फर्स्ट जुयादिल मला। व इलय् चाहिँ आः छि अबलय् ला नेपाल भाषाया पति ऱ्याप सङ ला मरु, मखु ला। मरु, हजुर, हजुर। व इलय् चाहिँ छि गय् पति म्ये न्यनादिया, गय् पति म्ये हालादिया याना? मखु, जितः चाहिँ पहिला दक्वं जनर म्ये न्यना जिं चाहिँ। तर जब पहिला अप्वः न्यने धइगु रक मेटल न्यना, नेपाली ला दक्वं न्यना मला, अले यःगु पति नि व रक जनर खः। अले लिपा चाहिँ जब ऱ्याप न्यने सार्क चाहिँ नि, झीसं नेपाली ला मखु, पिने च्वंगु ऱ्याप न्यनाबलय् चाहिँ एकदमै थःगु फिलिङ्स त अप्वः। गुलि खँ गः, जस्तै मेपति म्ये च्वयेबलय् चाहिँ नि 12 लाइन जुयाच्वनी मला, चार चार लाइन, 12 लाइन जुयाच्वनी। तर थुके चाहिँ नि एकदमै गुलि मनया खँ दु अप्वः अप्वः प्वःका याये ज्यू का थुके चाहिँ नि। अब हिसाबं ऱ्याप चाहिँ ठीक जू, थुके चाहिँ नि गुलि दु अप्वः च्वये फइ हिसाबं अले द ऱ्याप यः खास छु ले। न्ह्यागु नं अले गुगु चाहिँ झीसं धाये धाःसां, च्वये धाःसां म्ये लागि चाहिँ 3-4 मिनेट म्ये लागि चाहिँ 12 लाइन सिधय्के माली। आः थुके चाहिँ छगू भर्सय् 16-16 लाइन जुयाच्वनी मला अले। उके नं अले याना स्टार्ट याना खः। ऱ्याप चाहिँ द यः, अले ऱ्याप चाहिँ मदु धकाः अले। आः मेमेगु नं याना जिं, नेपाली म्ये अप्वः जिं मेमेगु नं याना। नेवाः म्ये नं मेगु याना, तर ऱ्याप चाहिँ मदु धकाः। हजुर, हजुर। जिं न्यनागु कथं चाहिँ आः तनि ऱ्याप सङ जुल, छि नकतिनि न्ह्यथना नं दिल मला, नापं मेटल सङय् नं झीसं न्यनेबलय् जक छु धाःगु छु धाःगु थें च्वं, तर बांलाक लिरिक्स ब्वनेबलय् चाहिँ उके फिलिङ्स त नापं आः तनि भचा छुं स्टोरी त अथे दइ हं खः ला? दक्व म्ये स्टोरी दइ, दक्वसिया लिरिक्स अथे जुयाच्वनी, दक्वसिया फरक फरक लिरिक्स जुइ। दक्वसिया लिरिक्सं धायेत्यंगु पति उके पति अर्थ नं मेगु जुयाच्वनी मला। तर रकय् चाहिँ नि भचा एग्रेसिभ टाइपया लिरिक्स जुयाच्वनी, भचा मेगु लभ सङ सिमा डिफरेन्ट टाइपया लिरिक्स जुयाच्वनी। ऱ्यापय् नं अथे खः, तर मेलोडी म्ये चाहिँ नि अप्वः चाहिँ नि झीसं लभ सङ चाहिँ न्यनाच्वनी छु अप्वः, लभ सङ मेमे टाइपया म्ये न्यनाच्वनी। तर देशया लागि जुल ला मेमे गय् म्ये जुल, उके चाहिँ नि ऱ्यापय् अप्वः प्वःका याये फइ छु झीसं। उके नं अले ऱ्यापय् भचा, उके चाहिँ भचा अले पीडा कंसां न्हिला न्हिला कने म्युजिक बिट हे अय् जुयाच्वनी कि मनूतय्‌सं न्ह्यइपुसे च्वनी टाइप जुयाच्वनी छु। तर जिगु धम्पा थथे धाःगु छु, त व म्ये चाहिँ नि भचा रिभोल्युसन टाइपया म्ये खः, तर मनूतय्‌सं न्ह्यइपुसे च्वं का व म्ये न्यनेबलय् अय् जुयाच्वनी का व। हजुर। हजुर। आः धायेबलय् चाहिँ छिगु निंतिं चाहिँ संगीत धइगु चाहिँ छु खः, संगीतया परिभाषा चाहिँ गुकथं बियादी? संगीत चाहिँ नि जिगु थ्व छगू ध्वनि मखु ला, छुके नेपालीं चाहिँ धायेगु ला, थुके थ्व ध्वनि जुइ जस्तै कि संगीत जिगु लागि चाहिँ नि मेडिसिन व मेडिसिन हे खः जिगु लागि मखु ला। त संगीत धइगु चाहिँ नेपालीं धायेगु भने कुनै पनि अथे का व धायेगु। संगीत थ्व पति छगू ध्वनि खः, छगू जुन ध्वनि चाहिँ नि छगू चिरंगु कम्पन जुइबलय् नं मखु ला नापं प्रत्येक प्राणीतय् चाहिँ छगू चाहिँ नि तरंग पैदा याइ छु संगीत चाहिँ जिगु लागि चाहिँ नि। जस्तै कि झीसं म्युजिक धायेबलय् छपु म्ये हल कि उइत कम्पोज यानाः एरेन्ज याये मखु कि उके साउन्ड त नं अप्वः दयाच्वनी, मखु ला, दक्वं इन्क्लुड जुइका म्युजिक धायेबलय्। जस्तै झीसं चाहिँ नि आः ग्लास तछ्यायेबलय् उके रियाक्सन गय् जुइ मखु ला। हरर मुभी नं विदाउट म्युजिक छुं नं जुइ मखु नि। अथे छु म्युजिक धायेबलय् जिगु लागि चाहिँ म्युजिक चाहिँ नि छपु म्येया लागि चाहिँ म्युजिक मखु कि एक्स्ट्रा मेगु नं दक्वं। थ्व पति ध्वनि खः, छुके चाहिँ नि चिरंगु तरंग नं प्रत्येक प्राणी मन मस्तिष्क तरंग पैदा याइ छु, थ्व चाहिँ म्युजिक खः का जिगु लागि चाहिँ नि, उगु परिभाषा। हजुर। अले छि आः थ्व म्युजिक क्षेत्रय् छि च्वनादिउ, पलाः न्ह्याकादिउ यक्व वर्ष दये धुंकल मला। हजुर। छेँपाखें चाहिँ गुलि तक सपोर्ट दु ले? जितः यो छेँसं यो फ्यामिली सपोर्ट चाहिँ नि खासै मरु। सपोर्ट दुसा जि मेथाय् वने धुंकल जि सायद मला। जि चाहिँ आः तक नं जिगु लागि चाहिँ म्युजिक चाहिँ छगू मेडिसिन खः, मेडिसिन खः छु जिगु लागि चाहिँ। हजुर। फ्यामिली सपोर्ट चाहिँ नि खासै गुलि जुइमाः उलि चाहिँ नि मरु का। खालि झी नेवाःतय् गय् धाःसा छेँ स्वयेमाः, मस्त स्वयेमाः, परिवार स्वयेमाः मला। अले म्युजिक चाहिँ नि ब्याक याये जिंका। उके छन्त नके गाः ला, अयो जुइका। म्युजिकया चाहिँ नि अर्थ छु खः, छाय् मनू म्युजिकय् लगे जुल, व चाहिँ सोचे याइ मखु छु। खालि लाइफ, लिभिङ लाइफ जक हो, बिते ठीक जुल। उलि गाः झी नेवाःतय् लागि चाहिँ नि, जितः चाहिँ अयो फिल जुयाच्वनी थौंकन्हय् आः तक नं। अच्छा। अले फ्यामिली सपोर्ट लिसें पासापिनि सपोर्ट नं माल नि मला। पासापिनि सपोर्ट चाहिँ गुलि तक दु? पासापिनि सपोर्ट नं अथे खः, दक्वं या जिसं यात या फतले पासापिनि न्ह्यःने दइ, या मफत कि दांमरु धियाँ धकाः म्ये हाल कि सुनं न्ह्यःने दइ मखु, दां दु धियाँ धाल कि दक्वं वइ। नथिं, यो लागि दइ या म्युजिक थथे या धाइपिं जि चाहिँ नि वान म्यान ब्यान्ड छु, याकः त जिं याउ, जिं च्वयेउ, अले जिं कमे मन्त न्यंकी छु, जिं डिसिजन चाहिँ जिं वान म्यान जिं याउ का, जिं डिसिजन जिं सुं एल्बम यायेमाःसा, म्ये यायेमाःसा, थः नं डिसिजन यात। अले सुइतं मन्यंका छु, अले सिधा अले मिडिया वनी का त्यो। सपोर्ट धयागु चाहिँ नि गय् धाःसा, झीसं याये फतले सपोर्ट दइ। झीसं याये मफत कि सुइनं सपोर्ट दइ मखु का। लाइफय् चाहिँ नि, जस्तो, पहिला पहिला थथे मजू, गुलि उमेर बिते जुयावन, जस्तो फिल मखु ला। दर्जन फिल जुयाच्वं का चाहिँ नि। अच्छा, अच्छा, अच्छा। अले अभ्यास गुलि तक यानादिया ले छि, सांगीतिक क्षेत्रय् व पलाः न्ह्याकाच्वने जूसा, निरन्तर जुयाच्वने जूसा ला नि अभ्यास ला यायेमाल मला। अभ्यास यानादिया। निश्चित हे, थ्व 1 इयर ला जिं याये, प्रोग्राम नं मकाये, जिं स्वन्तिबलय् निगू स्वंगू प्रोग्राम जक जिं म्ये हाला मला। थ्व 1 इयर जिं मेवे ज्या बिजी जुयाच्वंगुलिं अले तर जिं यायेमाःगु ज्या चाहिँ यानाच्वना। जि द चाहिँ पहिला पहिला चाहिँ प्रोग्रामया लागि चाहिँ न्ह्यःने वल कि प्र्याक्टिस यायेगु का, तर पहिला जुन स्ट्रगल पहिला पिरियडय् चाहिँ गुलि अथे याना, आः चाहिँ एकदम फ्यामिली याना नं भचा अले कम, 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 कम जुयावनी खनी का छु। झीसं टाइम बी धयाना बी फइ मखु नि। जि धइगु छि 1 वर्ष ला जिं गिटार बांलाक मथ्यानि छु। थ्व एरेन्ज नं बन्द, एडिटिङ नं बन्द, जि मेवे ज्या जुयाच्वंगु जुल नि। अच्छा, अच्छा। अले दैनि, छि थ्व पलाः न्ह्याकादी थ्व क्षेत्रय्, सांगीतिक क्षेत्रय् झायादीगु ला यक्व ई ताः दये धुंकल मला। दकसिबय् न्हापांगु पति छि म्ये नं धयादिल, व मला, व म्ये निंतिं चाहिँ छि गुकथं थःत प्रिपरेसन यानादिया, गुकथं चाहिँ अवसर वल व म्ये निंतिं चाहिँ? स्यानाबी ला। अच्छा। स्यानाबी चाहिँ नि खास गय् धाःसा व जि स्कुल लाइफ निसें लिरिक्स च्वयेगु बानी पालां चाहिँ लिरिक्स च्वया मला। अले दक्वस्यां चाहिँ नि व टाइमय् चाहिँ नि माया पिरती म्ये मला, मतिनाया जक म्ये अप्वः हाले जुल नि। जितः चाहिँ अयो म्ये सिकं डिफरेन्ट म्ये च्वयेगु प्लान यानाच्वना। अले पासापिन्सं, त्वालय् पासापिन्सं छिमि थेगु छु स्यानाबी धाःगु चाहिँ थेगु खनी छु। अले जिं उके चाहिँ नि लिरिक्स च्वये धकाः चाहिँ नि गय् याना च्वये ले धकाः बिचाः याना। अले जिं बिचाः छम्ह बुबुलय् वबलय् चाहिँ काय् मचाया छगू स्टोरी च्वयादु व निम्हलय् तःहाःगु स्टोरी, मतलब छम्ह काय् मचाया स्टोरी चाहिँ नि अले याना चाहिँ नि स्यानाबी धाःगु म्ये च्वयागु खास चाहिँ वबलय्। मतिना सिकं डिफरेन्ट यायेगु धकाः। जिगु म्ये नं मतिना सिकं डिफरेन्ट डिफरेन्ट हे। न्यनादिसँ छकः, न्यना मदिसँ छकः न्यनादिसँ। व सिबें ला छि दैनि अथे जुम पाखें लाइभ न्यंकूसा ला झन् न्ह्यइपुसे नि जुइ मखु ला। व नं ज्यू, व नं ज्यू। स्यानाबी चाहिँ मला यक्व दयेधुंकल मला। त जुमय् अले सिलबारी नै जस्तै जिगु युट्युब लिंक दु मला, नसा व धिमे थाय् हाका बिसां ज्यू, मला क्यना बिसां ज्यू, व नं दु। अले हालमासा जिं हाले बी का, छगू निगू म्ये हाले बी, नेपाली म्ये यक्व दु मला, नेवाः म्ये चाहिँ नि, व पुलांया दांमरु धियाँ हाले का नि। स्यानाबी मला यक्व दयेधुंकल। धम्बथासि हाले कि दांमरु धियाँ हाले? छु म्ये हाःसा ज्यू, धम्बथासि हाले कि दांमरु धियाँ हाले? छितः यःगु म्ये हालादिसँ। म्ये ला दक्वं यः। हजुर। म्ये ला दक्वं यः मला ले। अन जि थुन थुन द्यनि छगू जक इयरफोन थें। दांमरु धियाँ हाले का नि। कि धम्बथासि हाले बी का पहिला कि धम्बथासि हाले बी? हजुर। निगुलिं हालादिसँ झन् ज्यू, अन एकछिन लिपा हानं म्ये नं न्यने मजिल। का दांमरु धियाँ हाले बी। थ्व चाहिँ नि भिडियो पला यानाबलय् गाँठ छन्हु भने धा, छिं न्यनादिउ कि भन्यु पला इमेज च्यानल नकतिनि वल, जिगु फर्स्ट ऱ्याप म्युजिक भिडियो सायद इमेज हे। गाँठ छन्हु भने धकाः नं नेपाली नं यानागु खः जिं भर्स। अले थ्व चाहिँ नेवाः नं पला यानागु दांमरु धियाँ। हाला, मतलब, स्यंसा सरी नि थौं, जिं न्हाचः तिनि 7:30 बजे चाहिँ छेँ वयागु छु, अले छुं नं प्रिपेयर मजू नि, अले जा नं मन्यनी नि हानं। बा, बा, बांलाः मजू ज्वना मोटरसाइकल तया, चिना नगरको चाहिका। न्ह्यइपुसे च्वंक मतिनायु खँ ल्हाना, नाप माःगु नापंसिगु पाः फया। बासे बाजा ज्वना, का वना ब्याहा याना, मचाखचा दय्का च्वने मास्ति वः मय्जु नापं न्ह्याबलें। तर छु दांमरु धियाँ, दांमरु धियाँ, दांमरु धियाँ, दांमरु धियाँ। दांमरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु। दांमरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु। सेसन याना, निम्ह मोडल धकाः पौलय् छापे याना, मेमि हाला ल्यासे पिकाना, टिभी छकः थेक एक वया, जवंखवं ल्यासेत जाय्क तया, अटोग्राफ इन्टरभ्यू बिया, रेस्टुराँ अले डिस्को वना, चाःहिले मासि व दन पासापिं तर छु दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु, दामरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु। बानबो बिलुतित माया नुगः ख्वल। डिग्री ब्वना तयु नं थौं ज्या मवल। तता बोधि कन्या जुल, जःलाखःलं छु छु धाल, केहेँ ल्यासे जुल, लँय् ल्याय्म्ह थें हाकल। नखःचखः वल, बांलाक खने माल। व्यापार याना कमाय् यानाः ऋण सुनां मबिल। याया पाखें नं छुं हे मचिल। यःबा यःमां तःचा मते, जि छिकपिनि काय् विकास खः। जिगु नं मनय् नुगः दु, नुगलं खँयागु बिचाः दु, तर छु दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु ध्यान, दामरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु, दामरु दिमरु दां दिमरु, मन जाक ख्वबि दु जि ख्वये मफु दुरु दुरु। दामरु ध्यान, सत्य सत्य। दामरु ध्यान, धर धर्म। दामरु ध्यान, विश्वास याये ले। दामरु ध्यान, मखुत स्व। दामरु ध्यान, मनू धर्म जिंगला। दामरु ध्यान, छ स्याना पाप। दामरु ध्यान। अथे का, पुलांगु म्ये यक्व दयेगु। अच्छा। गुलि वर्ष न्ह्यः पति म्ये खः? 2053 यानागु बिएस। 2053 पाले। हजुर, धाःबलय् आः जि चाहिँ छिगु म्ये न्यना चाहिँ दइनि नकतिनि पति लकडाउन पाले पति खः ला धकाः जि चाहिँ व सोचे याना छु। लकडाउन पति खुन्हु यानागु चाहिँ मुसःगु अय्‌लाः धाःगु यानागु जिं। हजुर। व धुंकाः चाहिँ मयानि, सेकेन्ड लकडाउन यानागु, अले व सियां 2 वर्ष न्ह्यः चाहिँ ओइ ओइ धिमे थाः धाःगु पति। हजुर, व चाहिँ नि, हजुर। मोबाइल नं जिं भिडियो खिचे याना, अले एडिट यानागु म्ये व। स्वयादिसँ भिडियो छकः धिमे थाः धाःगु पति। हजुर। व चाहिँ नि जन्माद्यः धाःबलय् खिचे यानागु कायु पति व। अच्छा। जिं दइनि आः छिगु पति गुलि नं भिडियोत स्वया, गुलि नं म्येत स्वया, मला उकी चाहिँ जिं भिडियो चाहिँ मखना छाय् चाहिँ। म भिडियो दु, नेवाः भिडियो धकाः जिं वये छपु जक दु, वये धिमे थाः। ओइ, ओइ, धिमे थाः। पुलांगु चाहिँ मयानानि, मला व चाहिँ अले वं नं अले किजा छम्हेसियां चाहिँ नि, दाइ झीसं चाहिँ थ्व ट्राई याये वा थ्व मोबाइलं या, अले वं नं काल, जिं नं काया, अले एडिट यानागु खः म्ये। जेम्स धाःम्ह किजा छम्ह दु, अले वं अले का जु ट्राई याये धकाः मोबाइलं नं भिडियो काया, अले दय्‌कूगु खः चाहिँ नि, अले युट्युबय् तयाब्यु। अच्छा। जिं मालाबलय् मला जिं युट्युब पाखें स्वयुबलय् छिगु पति युट्युब आइडी पाखें, दइनि प्रोफाइल पाखें स्वयुबलय् चाहिँ जिं चाहिँ व लिरिक्स दुगु पति, लिरिक्स च्वयातःगु पति, व हे धिमे थाःगु पति, व हे म्ये जक खना नि, उकी भिडियो चाहिँ म्युजिक भिडियो दु। भिडियो दु। हजुर। पहिला चाहिँ लिरिक्स भिडियो तयाब्यु, अले व धुंकाः चाहिँ अले अथे म्ये पति तयाब्यु का भिडियो। व नं दु। अच्छा। स्वयादिसँ ले। अच्छा। जि व हे थ्व प्रोग्रामस थ्व व म्ये हाके धकाः चाहिँ जि रेडी याना तयातःगु, तर जि लिरिक्स मदुलि चाहिँ व नि पहिला दु, व भिडियो प्ले यानाब्यूसां जि व भिडियो चाहिँ अवश्य जिं ठ्याक्क व धिमे तं ठ्याक्क बिट कटिङ यानागु दु जिं मला ले। खास लौ दक्व र म्ये जुल, अले मिले याना यानागु। अच्छा। त जि मला, व जि न्हाचः नं न्ह्यथना धुन, व जि गुलि स्वया मला छिगु पति व लिरिक्स बाहेक, लिरिक्स दुगु पति बाहेक जि मेगु भिडियो चाहिँ मखना। पहिला चाहिँ नि भिडियो मयाना, व नेवाः भिडियो मयाना, जस्तो स्यानाबि याना, अब धिमे स्यानाबि नं 2052 याना, अले 53 ले, अले दामरु ध्यां याना, अले व धुंकाः चाहिँ नि अले धम्पत च्या 54 ले यानागु, मला लाइन यानागु खः। 53 ले सिधय्‌काः तयागु धम्पत च्या नं। अले व स्वंगू भिडियो मयाना का पहिला। पहिला भिडियो नं अथे, अले भिडियो नं तिका आः चाहिँ नि, हजुर, इजी जुलिं लिरिक्स भिडियो चाहिँ नि, अले दक्वं पहिला नं लिरिक्स भिडियो थः नं दय्‌काः, अले युट्युबय् तयाब्यु का दक्वं व। अच्छा। याना तयाब्यु खः। अच्छा। ओके, व म्ये, थ्व म्ये सेयर याये न्ह्यः, धिमे थाः धाःगु पति म्ये सेयर याये न्ह्यः, छिं नकतिनि थ्व म्ये हालादिल नि, दामरु ध्यां याना पति। हजुर, हजुर। थ्व म्ये चाहिँ गय् पति परिस्थिति, गय् पति परिस्थिति स्वयाः चाहिँ छिं थ्व लिरिक्स दय्‌कादियो खः, लिरिक्स छिं आफै च्वयादियो खः नि? लिरिक्स दक्वं जिगु हे खः, लिरिक्स जि भोकलिस्ट सिंह पहिला लिरिक्सिस्ट खः, लिरिक्स अले कम्पोजर अले भोकलिस्ट मला ले। लिरिक्स अप्वः जिं दक्व म्याक्सिमम जिं च्वया, जिगु पति छिं स्वयादियो जि म्याक्सिमम जिगु हे लिरिक्स खः, ओके, युट्युबय् नं। भचा भचा छपु निपु चाहिँ मेपिनि दु। अले लिरिक्स भिडियो। आ व काय् मस्त चाहिँ नि व टाइमय् चाहिँ नि झी थौंकन्हय् चाहिँ नि मेगु जुल, वबलय् पेपरय् वयेगु, टिभी वयेगु इच्छा दइ नि दक्वसिगु, छम्ह आर्टिस्ट जुइमा दक्वसिगु। वया तया चाहिँ नि थःगु मनया खँ धाःबलय् भचा भचा थःगु मनया खँ व तया च्वइगु म्ये खः व। व थें हावातालय् पहिला पहिला च्वइबलय् यो लिरिक्स। अच्छा, अच्छा। छि विशेष यानाः चाहिँ गय्‌पति म्येपति चाहिँ नि छि लिरिक्स धाःसा थःम्हस्यां गुलि नं छि म्ये हालादिउ, दक्व लिरिक्स छि आफै तयादी मला। विशेष यानाः चाहिँ गय्‌पति व म्येपति चाहिँ ब्याक स्टोरी धाःला, विषयवस्तु धाःला, गय्‌पति विषयवस्तु दइ? जितः चाहिँ पहिला समसामयिक विषयवस्तु च्वये धइ अप्वःस्यां, जिं चाहिँ अय् म्ये अप्वः च्वया मला अले, तर जिं चाहिँ लिपा चाहिँ छु याना धाःसा नेपाली म्ये, नेवाःलय् चाहिँ अले नेपाली चाहिँ अप्वः अले लभ सङ त भचा पार्टी सङ यु मला, अय्‌पति म्ये अप्वः च्वया लिपा। अले थ्व थ्व आः नं यानाच्वना अय् टाइप। एज अ ट्र्याक सिङ्गर जुइबलय् चाहिँ नि गय् म्ये अडियन्सं यय्‌की अय् हिसाबं लिरिक्स चाहिँ जिं दक्वं च्वया, तर द यःगु चिज चाहिँ नि भचा लाइफ स्टोरी सङ चाहिँ द अप्वः यः का। व लभ सङ त मेगु जुन छम्ह लभ सङ, लभ सङ हे खः, दक्वसिगु चाहे मां नाप जुइमा, कलाः नाप जुइमा, गर्लफ्रेन्ड नाप जुइमा, दाइके लभ चाहिँ खः। तर एज अ मेगु टाइप कन्ट्री लागि लभ ला मतलब मेगु टाइप लभ अय् चाहिँ नि जितः यः का मेगु दक्वं वसिं। जिं अय् जस्तै जिं व हिँड्ने सुझाव म्ये द दक्वलय् आजकल लिपा च्वइगु मध्ये नेपाली व यः का द चाहिँ नि। लाइफ स्टोरी चाहिँ द यः का च्वइबलय्। अच्छा। अले छि दैनि पोलिटिक्स रिलेटेड तया नं छि लिरिक्स च्वयादी थें च्वं खः। हजुर, हजुर, हजुर। जिं व यक्व दु। अच्छा। अय्‌पति म्ये च्वया। पोलिटिक्स धायेबलय् आः दैनि अवेर याना खः कि गथे याना खः? अवेर याना नं खः, भचा अले अवेर चाहिँ छगू चाहिँ झी दक्वं जिउपति नेवाः चाहिँ नेपाली अप्वः व एकजुट जुइमाः हिसाबं नेपाली त। जिं छपु चाहिँ आः छपु म्ये च्वयाच्वनागु दु, आः व चाहिँ न्ह्याःगु मखु, मला जिं च्वये सिधये धुंकल। झी नेवाःतय्‌सं चाहिँ नि म्वाल का म्वाल धाइ नि, अप्वःस्यां धाइ। आः झी म्वाल का म्वाल धाइ, झी दक्वस्यां त्वःते धुंकल, झीउपति तःजि लःजि, झीउपति संस्कृति दक्वं त्वःताः झी डिक्लाइन जुइधुंकल मला, झी अय्‌पति लिरिक्स च्वये धुन मला, रेडी जुइधुंकल। आः पछि 2-3 महिना बाद जि एरेन्ज याये, जि थ्व भचा एकदमै भचा मलानाच्वंगुलिं व चाहिँ नि भचा डिफरेन्ट टाइप थ्व नेवाःतय्‌गु लागि हे दनेमाः। झीगु चाहिँ नि दक्वं हे मन झीसं चाहिँ म्वाल का म्वाल धाइ नि। व हे टाइटल तयाः जिं चाहिँ नि म्ये च्वयागु छु, र्‍याप हे खः। तर झीसं दक्वं थःउपति बुँ, दक्वं मि, दक्वं लिरिक्स च्वयागु लागि थःउपति दुसं तन मिया, मेपिन्सं झीत मला, मेपिन्त चाहिँ नि कालय् या, झीसं थःत ल्वाइ छेँ मला। मेपिन्त चाहिँ नि हजुर नमस्कार हे, इमित चाहिँ नि झीसं दक्वं बी नि। अय् टाइप म्ये दु का। आः थ्व स्टोरी चाहिँ नि लभ सङ धकाः चाहिँ थ्व चाहिँ मेगु लभ का, झी देशया लागि लभ, संस्कृतिया लागि लभ, अय् थःगु संस्कृति, थःउपति सभ्यता बचय् निंतिं चाहिँ माया जुल। हजुर। हजुर। अथे आः जि चाहिँ छगू मेगु हानं छपु म्ये थन युट्युब पाखें चाहिँ सेयर याये, दिमे थाय् धाःबलय् जि भिडियो दुपति, हजुर, भिडियो दुपति जि म्ये नं लुइके धुन, व चाहिँ सेयर याये मज्यू ला? ज्यू, ज्यू, ज्यू। हस्। बल्लात चिनी अले जिपिं बुझी। ओए, ओए। ओए, ओए। बल्लात चिनी अले जिपिं बुझी। मन उयु खुइत सिके मछि। दक्वस्यां स्वइगु हानं व हे छप्वः स्वां। खुइत स्वइपिं थन दु क्वाः क्वाः। जिगु मनय् ब्वका ब्वल धाःसा। जिगु मनय् ब्वका ब्वल धाःसा। भलक भलक झालक झलक मनय् थन्यागु रूप क्यना सुतुक सातुक मुसुक मासुक न्हिचक न्हिला सुया क्यना लकपक मखु फागु नं मखु सापु जिगु त मतिना। भिष्टक ख्वाः मुसुक आइला नुगः नाप नुगः कथाना। मत मत जुल न्ह्यः मवल छाय् छुत हालुमाना। मलमलि वा चाहिनि वा जिनिम्ह हे पासिना। मखुते बेवा हुर्र, नापचे बेवा हुर्र। मखु वलात चिनि अले जिपिं बुझे, मन उयु खुइत सिखे मछि। वलात चिनि अले जिपिं बुझे, मन उयु खुइत सिखे मछि। दक्वस्यां स्वइगु हानं वये छप्पँ स्वां, थ्वइत स्वइपिं थन दु ग्वाः ग्वाः। जिगु मनय् भ्वखाय् ब्वल धाःसा, जिगु मनय् भ्वखाय् ब्वल धाःसा। गल्ली गल्ली त्वाःबाहां छंगु जिगु चर्चा, जिगु मतिनायु थन वल हानि पर्चा। छन्त यःम्ह जि पर्चा, कित यःम्ह छ मैचा। मतिना जुल यक्व यक्व मखुनि भतिचा। बोल बोल स्वया न्ह्याक्व जक काया, मंसे नं छ जक वया। न्हं मवः नेपाः मत्या, दुल्यौ ख्या यावा ब्या, मखुनि ब्यावा, फुर्र, नापा थें ब्यावा, फुर्र। मखुनि ब्यावा, नापा थें ब्यावा, न्ह्याइपुसे च्वंक सुलाका मितेवा, कित तले ग्यावा वा। कथि मेथा। वलात चिनि अले जिपिं बुझे, मन उयु खुइत सिखे मछि। वलात चिनि अले जिपिं बुझे, मन उयु खुइत सिखे मछि। दक्वस्यां स्वइगु हानं वये छप्पँ स्वां, थ्वइत स्वइपिं थन दु ग्वाः ग्वाः। जिगु मनय् भ्वखाय् ब्वल धाःसा, जिगु मनय् भ्वखाय् ब्वल धाःसा। भिडियो रोके जू खनी, नेट स्लो जू। हजुर। भिडियो रोके जू च्वंगु, स्टप, अथे व नेट स्लो जू कि छु का हो? ए, भिडियो स्टप जू खः। जि थन नं मचा प्ले जुया च्वंगु। थन चाहिँ बांलाक प्ले मजू नि। ए, ए। जि चाहिँ थन ला मचा, जि ला ने मचा स्वयाच्वना नि। जितः चाहिँ अभ्यास गरे याद मजुल। हजुर। ओके, आः थ्व म्ये न्यनेबलय् चाहिँ जि थ्वसिबें न्ह्यः नं न्यना छगू प्रोग्रामय् चाहिँ मला रिमिक्स यानादिउ। अले प्रोग्रामय् परफर्म यानादिउबलय् चाहिँ छगू ग्रुप डान्स परफर्म यानादिउबलय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ न्ह्यःनेपति ओए ओए जक धाउ छु, अले लिपा जि थ्व म्ये छु म्ये खः नेवाः म्ये थें नं च्वं मला, आः धिमे दुसिले अब्भियसली नेवाः म्ये जुइ मला। हजुर, हजुर। अले अथेसां नं आः गथे यानाः सर्च याये, ओए ओए जक वइ मखु थें च्वं छु जि वःबलय्। हजुर। अले आः उखुन्हु मामा, सिल्भिया मामा छ्वयादीबलय् वय्कलं आः दैनि ओए ओए धकाः उके उ भिडियो सेयर यानादीबलय् युट्युब पाखें। हजुर, अले हजुर। उबलय् सेयर जि सर्च याः जूसा लुइ खनी धइथें जू छु जितः चाहिँ। हजुर, हजुर। थ्व म्ये चाहिँ जितः उ दैनि उ छिगु व तइदिल नि धिमे मिक्स याना। हजुर, हजुर। बांलाः ताः छु व चाहिँ। हजुर, सुभाय्, ज्यू। हजुर। अले आः थ्व म्ये चाहिँ गबलय्, गुकथं थ्व म्ये चाहिँ लिरिक्स चाहिँ त्यो खः, गय् पतिको म्ये खः चाहिँ? खास त थ्व लभ सङ हे खः मला। हजुर, लिरिक्स चाहिँ भतिचा बुझे मजू थें च्वना मला। थ्व खास चाहिँ थ्व जुन मेन भर्स थ्व न्ह्यःने च्वंगु स्थायी चाहिँ नि वलात चिनि धाःगु खास म्ये खः मला। थ्व चाहिँ नि थ्व जुन नेवाः म्ये पहिला च्वइगु टाइमय् 52-53 सालय् च्वइगु म्ये खः छु। उबलय् च्वइगु म्ये, अले जिं अले 5 वर्ष न्ह्यः चाहिँ नि अले जिं थ्व अले खास जि हस्पिटलाइज जूगु मला, अन अले वइबलय् एकदमै अले माइनस जुया अले थ्व म्ये चाहिँ यायेमाल धकाः चाहिँ जिं थुके अन्तरा दक्वं लिकना र्‍याप च्वया छु ले। र्‍याप च्वया चाहिँ अले च्वया चाहिँ थ्व रेडी यानागु खः। व स्थायी चाहिँ पुलांगु छु थ्व खास स्थायी चाहिँ नि भतिचा फनी टाइप वलात चिनि अले जिपिं भुजिं धकाः भतिचा व मेगु टाइप मिजं मिस्त्री हाइकु टाइप मेगु मला अय् पति यानागु खः। अले बिचय् चाहिँ अय् लभ सङ हे भतिचा अय् र्‍याप प्याटर्न हे याना याना। खास टोटल्ली लभ र्‍याप धायेमाली का, थ्व फनी टाइप पति। अच्छा, अच्छा। ओके, चाहिँ नि। धाःबलय् छि 2053 लिरिक्स च्वयादियो, अनं लिपा 5 वर्ष धुंकाः तिनि रिलिज याना। 5 वर्ष मखु, 53 ले चाहिँ नि जिं व लिरिक्स थ्व न्ह्यःने तुं म्ये च्वयादियो खः, मला। हजुर। व ला त चाहिँ नि धकाः यानादियो। अले लिपा, ओके, अन्तरा मेवे दु छु खास। अन्तरा मेवे दु मला। अले जिं 5 इयर्स न्ह्यः चाहिँ नि, अले जिं हानं थ्व अन्तरा चाहिँ नि लिकाना र्‍याप च्वयागु छु। अले या लिपा चाहिँ थ्व यानाबलय् नं 3 वर्ष गुलि दयेधुंकल, म्ये यानागु, भिडियो यानागु उलि दयेधुंकल। भिडियो चाहिँ जनबहादुरया साहुबलय् अले जिं च्वं चाहिँ अले छु छु अन न्ह्यःने दु, गन बांलाःपिं मिस्त दु, मला हजुर गन दु, अन गन जिया धिमे दु, व हे फोकस याना खिचे याना, का यार जिं चाहिँ छगू अले निथाय् ति म्ये हाला, याना सिधय्‌कागु म्ये छु, मोबाइलय् नं याना, मोबाइलय् काइगु म्ये थ्व भिडियो चाहिँ। अच्छा। अले आः छि र्‍यापर, नेपाल भाषामा न्हापांम्ह र्‍यापर जुयादी मला। छि प्रायः नेपाल भाषा, अब्भियसली, र्‍याप सङ यक्व हालादियो दु मला। छाय् चाहिँ र्‍याप सङ चाहिँ छाय् चुज यानादियो? खास निता सिधा नेपाल नं जिं र्‍यापय् चाहिँ अप्वः खँग्वःत झीसं चाहिँ प्वंके फइ। उकी पति लिरिक्स या झीसं एग्रेसिभ नं या चाहे लभ जुइमा न्ह्यागु नं थःगु मनया फिलिङ्स चाहिँ अप्वः वर्डय् झीसं चाहिँ डिफाइन याये फइ मला। उकिं नं जितः चाहिँ र्‍याप चाहिँ चुज यानागु खः। मेमेगु म्ये चाहिँ 12 लाइन म्ये जुयाच्वनी या मला, उलि म्ये चाहिँ झीसं दक्व खँत धाइच्वने माली, सुयातं छुं धायेमाःसा थुकिया यक्व हे खँत दइच्वं। तयात छिनिका यक्व लिरिक्स न्ह्यागु या 16 16 लाइन च्वंगु भर्स यानादिल मला याना। र्‍याप याःगु खः। खास लिरिक्स च्वयेगु लागि नं र्‍याप यानागु खः खास। पहिला ला रक अप्वः न्यने खः, रक या, आः नं रक जिगु नेपाली म्ये नं अप्वः रक हे दु ला, रक र्‍याप हे दु। आः र्‍याप चाहिँ नि जितः वया खः, याःगु चाहिँ नि यक्व खँग्वःत झीसं चाहिँ नि प्वंके फइ हिसाबं। अले छि दइ नि गुलि नं छि प्रायः लिरिक्स च्वयादीगु पति भचा संस्कृति प्रति मतिना, अथे देशी प्रति मतिना निति छि लिरिक्स च्वयादी मला। र्‍याप सङय् र्‍याप स्टाइलं म्ये हालेबलय् ला झीसं भतिचा लिरिक्स हे ब्वने माःगु जुल मला, म्ये जक न्यना मथी जुल। अथे जुलिं चाहिँ नर्मल म्ये नं दय्‌के फइ नि मखु ला? नर्मल म्ये नं दु। हजुर, हजुर। नर्मल म्ये नं याना जिं। नेवाः हे धकाः चाहिँ छपु निपु याना, तर नेवाः रेकर्डिङ चाहिँ जिं मयाना, मला नर्मल म्ये चाहिँ नि। छपु चाहिँ नि यानागु या धकाः उके नं जस्तै मेलोडी जुल, अले र्‍याप चाहिँ धया। जिं र्‍याप चाहिँ अप्वःसियां छु धाल धाःसा, नेवाःम्ह छ र्‍यापर खः, र्‍याप जक या हिसाबं। जस्तै नेपाली नं र्‍याप खः, जिगु फर्स्ट भिडियो र्‍याप हे गाना छन्हु दक्वसियां र्‍यापर हे या धाइगु उबलय् निसें मला। तर जिं म्ये अवश्य र्‍याप चाहिँ जिं म्ये अप्वः मेगु टाइप म्ये दु का जिगु पति। लभ सङ नं दु, मेगु नं दु, मला अले रक टाइप नं दु। तर र्‍याप त्वःते मते चाहिँ धाइगु। अब नेवालय् चाहिँ र्‍याप त्वःते मते, आः छुं पति मेगु छगू पहिचान जुइगु नि र्‍याप या धकाः। जिं र्‍याप हे भचा मेगु निपु छपु यानातयागु दु। र्‍याप आः जिं 3-4 महिना न्हूगु जिं रेकर्डिङ स्टार्ट याये। निपु ति म्ये चाहिँ एरेन्ज यानातयागु नि र्‍याप हे। अले छिगु पति रेकर्डिङ स्टुडियो नं दु खः? रेकर्डिङ स्टुडियो मरु, जि पासापिन्थाय् याःगु खः। आः चाहिँ नि लकडाउन धुंकाः चाहिँ नि भतिचा अले का जिं एरेन्ज पहिला मयाना, जि खास कम्पोजर खः, लिरिसिस्ट खः, भोकलिस्ट खः। अले एरेन्ज चाहिँ नि जिं लकडाउन निसें छु याये धकाः फ्री टाइम जुल। अले व बेला चाहिँ एरेन्ज सुरु यानागु जिं चाहिँ नि। लकडाउन निसें नि एरेन्ज सुरु यानागु। पहिला जिं याना एडिटिङ चाहिँ नि याना जिं पहिला निसें मला। अले व चाहिँ नि एरेन्ज चाहिँ नि लिपा जक यानागु खः छु अले। जिगु जनर जक याना का, र्‍याप जक याना, अले र्‍याप, लभ सङ अयो जक याना जिं। मेगु पति खासै व एकदम गिटार अथे या व मेटल सेटल अयो रक चाहिँ नि मयाना, एरेन्ज चाहिँ नि। जस्ट र्‍यापया लागि चाहिँ नि कम्प्लिट याना का। अच्छा। अले जिं तइ छिगु पति प्रोफाइल स्वइबलय् चाहिँ छि ब्लेज इन्टरटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडया एक्जिक्युटिभ डिरेक्टर धकाः धयादीगुलिं चाहिँ जिं थ्व तइ नि, थ्व इन्टरटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडया चाहिँ छि छम्ह, छि थ्वपाखें छिगु पति रेकर्डिङ याः अथे यानादियो खः कि धकाः। जिगु चाहिँ नि खास थ्व पहिला ब्लेज चाहिँ जिगु ब्लेज एजुकेसन कन्सल्टेन्सी दु होला। अले इन्टरटेनमेन्ट चाहिँ नि अलग। इन्टरटेनमेन्ट चाहिँ नि गय् धाःसा जिगु एल्बम, फिफ्थ एल्बमया नां ब्लेज छु, अले व लिकायेगु लागि अले जिं इन्टरटेनमेन्ट याना। व सिबें पहिला जिं अले व थ्व छु धाइ, इभेन्ट नं याना। इभेन्ट नं पहिला याना, अले इभेन्ट चाहिँ दक्वं त्वःताबी धुंकाः अले तर व चाहिँ दनि, दनि, अथे चाहिँ नि कम्पनी चाहिँ दनि, तर ज्या चाहिँ छुं नं मयाना छु आः। ज्या चाहिँ उके चाहिँ ज्या मयाना का। एजुकेसन कन्सल्टेन्सी याना का ज्या। ए, ए। धाःबलय् थ्व चाहिँ छगू एजुकेसन कन्सल्टेन्सी जुल। हजुर, हजुर। हजुर, हजुर। अथे आः छि म्ये ला हालाच्वनादियो दु, लिसे लिसे आः लिरिक्स थीथी ज्या नं यानाच्वनादियो दु मला। इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ गुलि तक थाय् सः छि? न्हाचः ला छि लाइभ म्युजिकय् ला थाना क्यनादिल। अथे सां नेवाः इन्स्ट्रुमेन्ट्स अथे धाये वेस्टर्न इन्स्ट्रुमेन्ट्स त गुलि तक थाय् सः? जितः इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ थाय् मवः यक्व ला सिधा खँ। गिटार जिं थाना, जिं गिटार चाहिँ पहिला स्यनादिल, गिटार वः। भचा व नं खतरा मवः, जितः माक्व जक वः का नं छु। तर मेपिन्सं चाहिँ खतरा वइलि, अथे जि चाहिँ नि एज अ रिदम थायेगु खः, आः लिड अय्‌नं थायेगु टाइम नं मदया। व चाहिँ पाला पाला याना, तर आः लिपा चाहिँ नि मयाना छु लिपा। आः थःत माःगु जक याना का। माक्व चाहिँ नि याये फु। मेगु इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ नि गिटार जक खः। अले मेगु चाहिँ नि नेवाः इन्स्ट्रुमेन्ट नं अय् खासै द थाये मवः। टाइम नं मदु, तर थाये माःसा व दिमागय् चाहिँ थ्व म्ये चाहिँ थथे यायेमाः धकाः चाहिँ व इन्स्ट्रुमेन्ट थाइपिन्त सःतेगु खः, स्टुडियोलय् मला याना याना म्ये यायेबलय्। गिटार चाहिँ गिटार जक थाये वः का। हजुर, हजुर। अले आः छि एल्बमत नं थीथी एल्बमत पिथनादीगु दु मला। व एल्बमत छि पिथनादीबलय् चाहिँ, अब व इलय् ला भतिचा थाकुनि एल्बमत मार्केटिङ यंके थाकु, मार्केटिङ याये थाकु मला। गुकथं चाहिँ मार्केटिङ यानादिया, गुलि तक व इलय् गुलि तक थाकु ला, गुकथं चाहिँ गुलि तक च्यालेन्जिङ जुल धकाः धायेमाली मला, गथे जुल? एल्बम याःबलय् चाहिँ एकदम लसेस ला, फर्स्ट एल्बम यानाबलय् भचा प्रफिट जुल। जिगु स्प्रिया फर्स्ट एल्बम जुल, व नेवाः नं सपोर्ट याना यानागु। अले नेवाः, अले नेपाली मिक्स यानाः जिं पिकाना लिपा व नुंगाः चाहिँ नि अले सिडी पट्टि भचा चलन वल, पहिला सिडी मरु अडियो जक। वबलय् चाहिँ नि भचा थःगु पट्टि एमाउन्ट उठे इन्भेस्ट यानादीबा उठे जुल। लिपा चाहिँ नि अले भतिचा लसेस वल। लिपा जिगु पट्टि जब क्लिक याना, अले राँको जुइबलय् भतिचा हानं उके याना भचा ब्याकअप जुल मला। अले नेवाः एल्बम चाहिँ जिं पिमकानि मला, जिगु के नि, थ्व युट्युबय् चाहिँ ज्वजलपा धकाः जिगु पट्टि म्ये दक्व दयाच्वंगु अथें तयागु दु मला व। ज्वजलपा धाःगु म्ये नं च्वयाच्वनागु दु छु का, ज्वजलपा धाःगु नं म्ये च्वयाच्वनागु। उकिया लागि पुरा झी संस्कृति पट्टि गुलि झी नेपालय्, झी नेवाःतय्सं गुलि त व झीसं व नखःचखः मानय् नि, व दक्व लिरिक्स च्वयाच्वनागु छु जिं, आः दक्व एड याना भचा रिसर्च याना यानाच्वनागु छु। आः जिं याःबलय् चाहिँ न्ह्यागु छुं नं च्वःसा भचा रिसर्च याये मानि छु, रिसर्च मयाकं भचा अले याना मच्वया का जिं। लभ सङ च्वयेत थाकु मखु, छम्ह मय्जु नापलात कि मला मसिना थुकथं च्वया फु धाःगु टेन्सन मदु। झीसं छुं नं च्वयेबलय् चाहिँ मेवा संस्कृति विषय च्वयेबलय् चाहिँ भचा रिसर्च याये मानि छु अले। उकिं नि ज्वजलपा धाःगु चाहिँ म्ये एल्बम धयाः चाहिँ एथें तयाः जिं व मला, तर व चाहिँ म्ये च्वयाच्वनागु दु छु व यानाच्वनागु दु। आः पहिला ला एल्बमत यायेबलय् व थाला थाकु, आः याना बिस्तारं याना मला, याना, गुलि प्रमोसन याये माःगु उलि चाहिँ याये मफुत। आः लसेस धकाः क्लिकं चाहिँ भचा उठे छु लास्टय् लिपा चाहिँ खासै जस एमाउन्ट थःत इन्भेस्ट यानाः नं उठे मजू का एल्बम चाहिँ नि। हजुर, हजुर। अले व एल्बमत पिथनेबलय् छि, थौंकन्हय् ला सोशल मिडियात दु मला। थौंकन्हय् चाहिँ व एल्बमत नाप म्येत छि ला तयाच्वनादीगु दु मला। सोशल मिडियापाखें चाहिँ गुलि तक छित दैनि एडभान्टेज जू दु, गुलि तक छित प्रफिट जू दु? सोशल मिडिया चाहिँ सपोर्ट याइ मखु। जिं लिपा नं थ्व नेवाः म्ये धिमय् थाय् यानाबलय् नं जिं नेवाःतय् सोशल मिडिया त उके सञ्चरपिन्त नं जिं जिगु लिंक छ्वयाबिया मला, अले जिगु थ्व धायेबलय् सुनानं खासै सपोर्ट मयाः छु जिगु पट्टि थ्व म्ये लागि नं। अले जिं चाहिँ थ्व मुसः ला तयाबलय् नं खालि युट्युबय् तयाबिया, जिं गनं नं बिया नं मबिया। अले पासापिं गुलि सर्कल दु, इमिसं चाहिँ the interview याफिम्ह थ्व अथे लकडाउन टाइमय् तुं थेरे जुमय् इन्टरभ्यू काल मला। इमिसं यात। तर जितः खासै नेवाःतय् चाहिँ नि नेवाः कम्पनीं सपोर्ट याइ मखु छु। थ्व झीसं चाहिँ बुझे जुइमाःगु खँ चाहिँ नि। झीसं चाहिँ काठमाडौँ म्याक्सिमम इन्डस्ट्री दकलय् बांलाःपिं नेवाःतय् दु मला। नेवाःतय्सं नेवाः छम्ह मचा वन कि आर्टिस्ट वन कि उइत सपोर्ट याइ मखु, बरु मेपिं वन कि चाहिँ नि अले सपोर्ट याये छु कि। जि चाहिँ नि पहिला अप्वः वना, अले वना दिक्क जुइ धुंकाः गनं वना चाहिँ युट्युब चाहिँ नि थःगु पट्टि पीडा पुखा याःसां खुसी पुखा याःसां युट्युबय् तये अःपु पहिला थें मखु। अले उकिं न्ह्याम्हस्यां स्वयेमा, चाहे 100 जना स्वयेमा, 1000 जना स्वयेमा, लाख मिलियन स्वयेमा। मला न्ह्याम्हस्यां स्वयेमा, तर जिगु फ्यान खः धयाच्वन, सुंक च्वन। उके, उके खुसी माने यात मा। ओके। अले छि न्हापांगु म्ये ला नेपाल भाषाया म्ये जुल मला। अनंलिपा आः छि नेपाली म्ये नं, थीथी म्येत एल्बम नं पिकयाच्वनादीगु जुल मला। नेपाली म्युजिक इन्डस्ट्रीलय् चाहिँ गुकथं अवसर प्राप्त जुल, गुकथं चाहिँ पलाः न्यत? जि चाहिँ खास नेवाः पलाः यानाबलय् नेवाः नं स्टार्ट नं खः। नेपाली अप्वःस्यां हाःधाः नेपाली जिगु पट्टि फर्स्ट म्ये आँखाको भाका धाःगु छु अले। व याना अले खासै उलि मजुल, अले जि गाँत छन्हु यानाबलय् भचा बांलाक जूबलय् अले बांलाक र्‍याप याये हिसाबं याना। अले नेवाःलय् चाहिँ गय् जुइ ओके, वय्कःया इन्टरनेट कनेक्सन भतिचा लस जुल थें च्वं। थौंया ज्याझ्वलय् झीसं म्ये हालामि उकिसं नं विशेष यानाः वय्कलं र्‍याप म्ये हालादीम्ह, नेपाल भाषाया र्‍याप म्ये हालादीम्ह पाहां नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल धाःसा, अथे वय्कः हाकनं जोइन जुयादी धुंकूगु दु, हाकनं वय्कः नाप खँल्हाबल्हा झीगु कन्टिन्यू याये। हजुर, विकासजी, छि म्युट जुयाच्वनादीगु दु। हजुर, हजुर, धयादिसँ। जिगु नेट वं खनि, छिगु नेट वन धकाः जिं छिके रोके जुयाच्वन धकाः धयाच्वना मला। जिगु नेट वं। हजुर, धयादिसँ। जिं न्ववानाच्वना, छिसं सुंक च्वयाः स्वयादियाच्वन जितः मला, अले छु जू धकाः। हजुर, जिं नं अले मोबाइल पाखें नं स्वयाच्वना, निम्ह दैनि पज जुयाच्वन, अथे जूगुलिं चाहिँ जि नं कन्फ्युज जुयाच्वना, गन नेट वं खः धकाः, जि एके छ्यं संकबलय् मोबाइलय् छ्यं संकन, अले जिथाय् मखु खनी धकाः। हजुर। हजुर, ओके, आः झी हानं खँल्हाबल्हा कन्टिन्यू याये। जिं न्यनाच्वना छितः न्ह्यसः चाहिँ नेपाल भाषा छि न्हापांगु म्ये पिथनादीगु जुल मला नेपाल भाषापाखें। अले आः नेपाली म्युजिक इन्डस्ट्रीलय् चाहिँ गुकथं छिगु पति पलाः न्ह्यात, गुकथं चाहिँ व क्षेत्रय् चाहिँ अवसर प्राप्त जुल धकाः जिं छितः न्ह्यसः न्यनाच्वना। अले छि उके पति विशेष हजुर लिसः बियाच्वनादीगु जुल। उकियात कन्टिन्यू याये। हजुर। धाइनि खास चाहिँ नि व नेवाः हाले धुंकाः चाहिँ नि अप्वःस्यां चाहिँ व टाइमय् नेपाली नं हालेमाः, मला पासापिं अप्वः नेपाली म्ये हालीपिं, अले स्टार्ट यानागु खः, खास अवसर प्राप्त जुइ चाहिँ, जि एज अ प्रोड्युसर, पहिलानिसें थः हे प्रोड्युसर खः, मला सुनानं यो खास चाहिँ थिम। अले याना, जस्तो नेवाः थिरा, नेवाः म्ये हालेबलय् चाहिँ नि भचा जिं अप्वः प्रोग्राम, वले म्याक्सिमम प्रोग्रामय् नं हाला जिं। हालेबलय् चाहिँ नि जितः धाइनि सुभाय् व, अले जितः प्रमाणपत्र बी, अले लिपा टोकन अपलोड, आः लिपा सुरु जुयावल मला। उके नं अले एज बिजनेस हिसाबं नेवाःतय्गु लागि चाहिँ नि आर्टिस्टत थाकुगु थें च्वना मला। अले जिं चाहिँ नेपाली यानाबलय् चाहिँ नि एज डिमान्ड याये फत छु बलय् चले जूम्ह याये फत, अले पेमेन्ट नं गं जुल, अले भतिचा अले सर्भाइभ जुइ नं अथे जुल नि, त्या जिं यायेमाः धाइ जुल नि। उके नं भचा नेपाली, नेवाः छेँ नेपाली भचा जिगु अप्वः म्ये जुयाच्वंगु खः। नेवाः चाहिँ त्वःते फइ मखु, नेवाः चाहिँ यानाच्वनागु दु। आः जितः निपु म्ये चाहिँ अलरेडी एरेन्ज यानाः छपु जितः धइपति व म्वाःल का म्वाःल चाहिँ लिरिक्स यानाः कन्टिन्यू याये प्लान दु नेवाः चाहिँ, नेवाः त्वःती मखु। नेपाली म्ये ला थन अवसर दयेगु, थन सिर्जना यायेगु खः, सुनां ब्यू मखु, जितः चाहिँ यायेगु अवसर का छन्त याये, अय् चाहिँ लाइफय् मजू, छन्त जिं थ्व याना, थ्व बी धायेगु चाहिँ, सुयां भरोसा मकयाः थन यायेगु खः, गुलि फत यायेगु, मला। गन थ्यन, अन वने, मथ्यंसा थन हे च्वने धाये। विशेष यानाः छि लिरिक्स रचनादी जुल मला, लिरिक्स च्वयेत चाहिँ छि गुलि तक टाइम लगे जुइ, नाप रेकर्डिङ यायेगु निंतिं चाहिँ गुलि तक टाइम लगे जुइ, उके बारे रेकर्डिङ सिके, लिरिक्स च्वयेत जस्तै जितः चाहिँ, जितः लभ सङ च्वयेत चाहिँ छकलं च्वये फु जिं, जस्तै मेमे सब्जेक्ट च्वयेबलय् चाहिँ भचा रिसर्च याना च्वयेगु, अले भचा अले पहिला पहिला थें उमेर वंलिसे दिमागं भचा ज्या मवइ थें च्वं, पहिला पहिला च्वये फइ थें एक सोचे यात कि फर्र वइछु, थौंकन्हय् भतिचा अले मवः, च्वयाच्वनागु दु, आखिर निपु ला रेडी यानातयागु दु, सो मेगु पति जा च्वयाच्वनागु दु। गबलय् चाहिँ मू, गबलय् छकलं सर्रे वइ मला, गबलय् चाहिँ एकदम सोचे याना वइ मखु छु। छु छु च्वयेनु गेना शब्द या र्‍याप शब्द भचा र्‍याम्प मिले यायेमाः मला ले, केगु पति धकाः अले। यानाच्वनागु दु। अच्छा, अले छितः छु छु विधा चाहिँ छितः सबसे अःपु लगे जुइ, म्ये हालेगुली कि, लिरिक्स च्वयेगुली कि, नकतिनि छि धयादी अनुसार ला लिरिक्स चाहिँ भचा अःपु थें च्वं, सर्र वइ धकाः धयादिल मला। मखु, जिं चाहिँ लिरिक्स पहिला हजुर, थःगु फिलिङ्स व्यक्त याःगु जुल नि, साथै जुल चाहिँ लिरिक्स चाहिँ अःपु थें च्वं खः। जितः छितः हेर्ने, जिगु लागि म्युजिक चाहिँ छगू मेडिटेसन नं खः, मेडिसिन नं खः मला ले। एज जि तनाव जुइबलय् नं जि लिरिक्स च्वयेगु खः मला। च्वल, अले लिपा कम्पोज म्ये हाले लिपा च्वयेगु जुयाच्वनी। अले लिपा एकदम खुसी छु च्वना, जि पहिला पहिला चाहिँ थाकुइ ल्वःमनी, थौंकन्हय् मोबाइल न्ह्याः ल्हातय् दयाच्वनी, अले नोटय् च्वयेगु छु नि, हरर धाःगु नोटय् च्वयेगु याना। अले लुमना च्वनी नि। अले लिरिक्स चाहिँ नि, पहिला नि च्वयाच्वनागु बानी नि, त्वःते मफु व जक खः। थाकुइ धइगु ला, एज पर्फर्मर जुइबलय्, भोकलिस्ट जुइबलय् चाहिँ नि पर्फर्म यायेबलय् भचा थाकुइ खः। जि चाहिँ स्टेजय् हालेबलय् नं जि हेडब्याङ याना हालेगु खः छु, र्‍याप भाषां। हेडब्याङ यायेबलय् भचा एक्स्ट्रा एनर्जी प्लस जुइ थें जुइ म्ये हालेबलय् अडियन्सयात नं याना हालेगु खः बानी जुइ धुंकल। थाकु ला दक्व, व थाकु धायेबलय्, थाकु दक्वं थाकु हे खः, अप्वय्का यंकेगु चाहिँ झीगु पति कर्तव्य का, गन अप्वय्केगु चाहिँ थःथःले डिपेन्ड जुइ का, मला। अच्छा, दनि थःगु इन्ट्रेस्ट अनुसार थःत यक्व न्ह्यइपुसे च्वनीगु अनुसार चाहिँ म्ये हालेगुली कि लिरिक्स च्वयेगुली नाप आः छि कम्पोजिङ नं, म्युजिक अरेन्ज नं, नाप भिडियो एडिट नं यानाच्वनादिउ मला। व विधालय् व कम्पेयर यायेबलय् चाहिँ छु क्षेत्रय् चाहिँ छितः थःत दनि थःगु इन्ट्रेस्ट भचा यक्व दु थें छिं ताय्कादिया? इन्ट्रेस्ट यक्व दु नि, म्ये हालेमाल ला। दक्व एज अ अडियन्सतय्सं यय्की, पासापिन्सं यय्की, म्ये एज अ फ्रन्टम्यान जुयाः नि म्ये हालेमानि जू। व लिरिक्स न्ह्याक्व हे बांलाक च्वःसां व हालेबलय् बांमलात कि बांमलात, दकलय् यःगु चिज भोकलिस्ट हे जुइ खः। न्ह्यःने एज अ फ्रन्टम्यान हे जुइमाल नि मला। लिरिक्स लिपा तिनि खः, द चाहिँ फिल जुइ का। द यःगु चाहिँ आः भोकलिस्ट हे जुइ खः। पलान चाहिँ म्ये हाले जितः चाहिँ दांभर ध्याले दुनि शब्दत जुन म्ये हाला क्यासेट पिकाः नं तिनि अथे खः, दकलय् फर्स्ट नि म्ये हाले का। अच्छा, अच्छा। अले लाइभ परफर्मेन्स निंतिं नं छि झायादी मला, लाइभ परफर्मेन्स यायेबलय् न्ह्यइपुसे कि रेकर्डिङ यायेबलय् न्ह्यइपुसे? लाइभ हे न्ह्यइपुसे नि का, रेकर्डिङ धइगु चाहिँ नि बन्द कोठाय् जुल मला, अथे व टेक कयाः याःगु जुल, पहिला पहिला चाहिँ लाइभ छकलं वान टेक याना जुइ मला, आजले झीसं न्ह्यागु याना हाःसां जिल लाइभ हे चाहिँ नि न्ह्यइपुसे, लाइभ जुइबलय् भचा अडियन्ससँग नं छकलं रियाक्ट जुयाच्वनी मला, जुयाच्वनी। अले झीसं जब म्ये हालेबलय् इपिं प्याखं न्हूगु वइ नि स्टेजय् वयाः मला। अले थःत एक्स्ट्रा ऊर्जा पाः, जि थन दु खनी धयाः एक्स्ट्रा एनर्जी प्लस जू थें च्वनी छु वबलय्। अच्छा। अले आः झी हानं मेगु छपु म्ये वने ला, झी आः ज्या चाहिँ अन्त्य अन्त्य लास्ट लास्ट थ्यने त्यन, अथे जुलि चाहिँ झी इमः लिमः बाकुसे मेगु छपु म्ये ले वने ला। जि धम्पत न्यंके, जि धम्पत। ज्यू। ज्यू। हजुर। जि खास मुसःगु अय्‌लाः न्यंके धयाबिज्याहुँ, मुसःगु अय्‌लाः नं डाउनलोड इस भचा थें। मुसःगु अय्‌लाः चाहिँ नि जिं व झी नेवाःतय्‌गु डिस्क तयाः दय्‌कूगु म्ये छु। छिं न्यनादी कि मजिस का न्यनादिसँ मला। उके चाहिँ नि जिं 36 वटा, 36, 37 वटा जिं व डिस्क दक्व पला च्वया, अले व धुंकाः उपिं लिरिक्स व दक्व परिकार नां तयाः म्ये दय्‌कूगु छु, मुसःगु अय्‌लाः धाःगु चाहिँ नि। ए, हजुर, हजुर। व चाहिँ नि मुसःगु अय्‌लाः धयाः चाहिँ नि, छम्ह न्ह्यःने चाहिँ नि मिसाम्ह भचा चाहिँ मेलोडी टाइप दु, तर मला अय्‌गु लिरिक्स दु। व ल्यूने चाहिँ नि लिपा दक्व र्‍याप चाहिँ नि दक्व व झीगु परिकारत छु, नेवारी परिकारत दक्व का व सन्याखुनानिसें कयाः छपु मिचा, तिस्यः, न्ह्यपु, दक्व धयाः छु, चतामरी व आलु दक्व धयाः छु, गुलि लिरिक्स, झी नेवारी लिरिक्स चाहिँ नि पौंक्वाःनिसें कयाः कक्वाः दक्व धयाः। धाःबलय् ला, व मुसःगु अय्‌लाः धाःबलय् म्ये न्यनेबलय् ला ई हे चुलचुल वने जुल का। आः न्हिका जुल। छकः न्यनादिसँ ले छिकपिन्सं वसकं नं। जि चाहिँ नि व खास भिडियो दय्‌के धइगु, उबलय् लकडाउन दय्‌कूगु टाइमय् यानागु म्ये मला ले। भिडियो दय्‌के धाःसा अथें जुल छु। भचा यायेबलय् चाहिँ नि गय् धाःसा भचा बांलाक यायेमाल मला। झी नेवाःतय् भिडियो चाहिँ नि गय् धाःसा, आः भतिचा बांलाक छुं पहिला चाहिँ नि, नेवाःत चाहिँ नि दकलय् डिरेक्टर नं टप लेभल डिरेक्टर नं नेवाःतय् दु, म्युजिक इन्डस्ट्री मला ले, क्यामेरा पर्सन नं नेवाःतय् दु, एडिटर नं नेवाःतय् दु। भिडियो स्वयेबलय् चाहिँ नि झीसं थ्व नं भिडियो ला धाःथें जुयाच्वन नेवाःतय् म्ये। अप्वः उकिं नं, जिं उकिं वय् चाहिँ जिं मोबाइल नं काःसां जितः चाहिँ द चाहिँ द चिटिबलय् जू म्ये का व। थः नं याना जिं मला। उकिं त मुसःगु अय्‌लाः नं भचा डिफरेन्ट याये प्लान यानाच्वना, भचा टाइम हे बी मफया जिं मला। या बिस्तारं याये का। स्पोन्सर चाहिँ नि माल मानि। या हजुर, हजुर। आः तक प्रोड्युसर थः हे जुयाच्वनागु नि थाकुलि नं खः। धम्पत चाहिँ न्यंके नि, बहनी। अच्छा, धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या, धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या। ग्वंग हाल न्ह्यलं चाल ख्वाःसिले तल मन्त। जिमा हाल सिके हाल जा थुइत लमन्त। ग्वंग हाल न्ह्यलं चाल ख्वाःसिले तल मन्त। जिमा हाल सिके हाल जा थुइत लमन्त। न्यता थाकु जुइगु सन्त, जन्त सिगु न्यंगु मक्त। न्यता थाकु जुइगु सन्त, जन्त सिगु न्यंगु मक्त। टेकु हस्पिटलय् नं झाडा बान्ता ल्वय् थिया। टेकु हस्पिटलय् नं झाडा बान्ता ल्वय् थिया। मनूत थें ग्वाः ग्वाः थौंकन्हय्‌गु लः त्वनाः जिगु नपाः स्याःछां। धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या, धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या, धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या, धम्पत च्या कपासपिं धम्पत च्या। धिबा पुलां नं लः त्वने मखंपिं दु ग्वाः ग्वाः। लःया समस्या जुल हाहाकार त्वाःबाः। इतिगु धिबा पुलां नं लः त्वने मखंपिं दु ग्वाः ग्वाः। लःया समस्या जुल हाहाकार त्वाःबाः। गुलिस्यां ज्या वने लिपा ज्या मवल थौं धिबा। गुलिस्यां ज्या वने लिपा ज्या मवल थौं धिबा। मस्तय् आखः ब्वने मखं यःयःगु इलय् मतसिना। मस्तय् आखः ब्वने मखं यःयःगु इलय् मतसिना। ल्वापुतय्‌सं ल्वापु याना, खुँतय्‌सं खु जक खुया। ल्वाःथें द्यना गन वन धया। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। जाने मखना मस्त ख्वल न्हिच्छि वां वां। मां अबु लःका वन हिति बां बां। जाने मखना मस्त ख्वल न्हिच्छि वां वां। मां अबु लःका वन हिति बां बां। स्वयम्भुइ त्वाथः सिबें तःहाकःगु लाइन खना। स्वयम्भुइ त्वाथः सिबें तःहाकःगु लाइन खना। तुति ब्यम्ह चुल, हंस म्ह त्वःतल। तुति ब्यम्ह चुल, हंस म्ह त्वःतल। गुलिस्यां प्राण त्वःतल। थौं त खना जिगु नुगः तसकं तसकं हे ख्वल छाय्। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। धम पतछ्या कपासापिं धम पतछ्या। वंगः हाल न्ह्यलं चाल ख्वाःसिलेत लः मन्त। जिमा हाल सिके हाल जा तुइत लः मन्त। नेता धाकु जुइगु सन्त जनता सिगु न्यंगु मखुत। नेता धाकु जुइगु सन्त जनता सिगु न्यंगु मखुत। टेकु हस्पिटलय् नं झाडा बान्ता ल्वय् थिया। टेकु हस्पिटलय् नं झाडा बान्ता ल्वय् थिया। मनूत थें ग्वाः ग्वाः थौंकन्हय् गु लः त्वना जिगु नं पास्या छाय्। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। पतछ्या कपासापिं धम पतछ्या। तछ्या रे तछ्या। सुभाय्, जय जुइमा। यक्व यक्व सुभाय्। पतछ्या माला। हजुर। धाःबलय् थ्व लः मरुबलय् हाहाकार जुयाच्वंबलय् इलय् पति जुइक मला खेतल थौं तक नं लः मरु, अथे जूसां नं थ्व परिस्थिति पति करेन्ट सिचुएसन हे धायेमाल मला, उकी पति कयाः छिं लिरिक्स दय्कादियागु मखु ला। हजुर, व बेलय् जितः अब टेकु पति व अप्वः व हिति लाइन खनी छु, व बेलय् धम्पा ला खास युज मयाःगु ला, मेमेगु हगीत युज याइ मला ले, व जर्किनत। धम्पा धयागु चाहिँ झीसं अले लः तयेबलय् व त्वनेबलय् नं सिके सागु लः। आः व लः हे मवःसा व धम्पा छु यायेत, धम्पा तछ्या धकाः छगू रेभोल्युसन हिसाबं च्वयागु खः जिं म्ये, व चाहिँ नि खास व बेलय्। हजुर, हजुर। हजुर। आः झी थौंया थ्व ज्या चाहिँ अन्त्य अन्त्य थ्यनेधुंकूगु दु। छिगु विचारय् चाहिँ आः दैनि थौंकन्हय् पति करेन्ट सिचुएसन धायेमाल मला म्युजिक इन्डस्ट्री पति थौंकन्हय् स्थिति चाहिँ छिगु विचारय् गथे च्वं थें ताय्का दया? जि ला म्युजिक एकदमै आः थ्व उलि लगे मजू, तर यानाच्वंपिन्सं यानाच्वंगु दु मला। उकी लगे न्ह्यागु नं प्रोफेसनय् चाहिँ नि सिरियसली उकी वनाच्वंसा नि जुइ। आः भोकलिस्ट सिके नं मेमेगु विधा एरेन्जर, दुसरा ज्या च्वनी। तर आः भोकलिस्ट छगू छगू टाइम जुयाच्वनी मला ले। तर लगे जुयाच्वंसा नि दक्वलिं बांलाः, छ म्युजिक जक मखु न्ह्यागुलिं नं मला एकदमै अब उकी नं या थुकी नं या धालक चाहिँ नि अले गन ला गन ला थें जुयाच्वनी खनी। बांमलाः चिज, बांमलाः चिज छुं नं मरु, जस यानाच्वनेमाः, जि चाहिँ नि महत्व ताःगु, जिं म्युजिक महत्व ताःमाः यानाच्वनागु दु। उकी लाःसां थुकी लाःसां। इन्ट्रेस्टय् फोकस यायेमाल मखु ला। इन्ट्रेस्टय् फोकस यायेमाल, इन्ट्रेस्ट सिके नं आः उइत चाहिँ नि प्यासन हिसाबं याना काये उइत मला, व हिसाबं कायेमाल। इन्डस्ट्री ला यानाच्वंपिन्सं यानाच्वंगु दु, कमाइ यानाच्वंगु दु, डुबे जुयाच्वंपिं डुबे जुयाच्वंगु दु। पहिला सिके नं खतरा म्युजिसियनत वयेधुंकल मला, थौंकन्हय् त बांलाः पहिला सिके, म्युजिक नं पहिला सिके एकदमै बांलाः धुंकल। यानाच्वंपिन्सं यानाच्वंगु दु, उमिसं घाटा नं यानाच्वन ला, फाइदा नं यानाच्वन, गुलिसिया इन्डस्ट्री लागि यानाच्वन, व चाहिँ नि थःगु थःगु थासय् दु का व चाहिँ नि। अले छिगु पति आः थ्व थौंकन्हय् छि ग्यापय् धकाः धयादिल मला। आः म्ये छि च्वयाच्वनादीगु दु धकाः धयादिल। आः झीसं छिगुपाखें न्हूगु म्ये चाहिँ गबलय् नेपाली नाप नेपाल भाषाया म्ये चाहिँ गबलय् न्यने दइ? जिं चाहिँ थ्व आः 3 मन्थ्स तक चाहिँ एकदमै प्याक यानातःगु जुया, 3 मन्थ्स धुंकाः चाहिँ जिं आः मोनी तक नं बी फइ थें मच्वना तुं स्वये मला। तर नेपाली नं म्ये आः दक्वस्यां धाइच्वंगु दु, नेपाली म्ये नं जिगु पति भचा ब्लास्टिङ नम्बर यानातयागु दु, वया पार्टी नम्बर टाइप यानातयागु दु। आः नेवाः म्ये नं याना, नेवाः म्ये नं वसें न्ह्यः यानातयागु खः मला। अले आः जिं रेकर्डिङ खास वया खः, भोकल जक तयागु खः, जिगु मिक्स दक्व जिं याःगु खः। व लाइभ नं याःगु खः प्लान चाहिँ नि। मेन वया खः कि आः अडियो झीसं युट्युबय् तयेबलय् आः लिरिक्स भिडियो तयेगु कि म्युजिक भिडियो तयेगु। उके जक खः मला। म्युजिक भिडियो यायेत वया खः हानं भतिचा ह्युजे माल, भतिचा अब न्ह्याथें यानाः जिगु हिसाबं काये मजिल। नेवाःतय्सं न्ह्याथें यानाः काल यानाच्वंगु काये मखु, जिगु चाहिँ प्लान चाहिँ नि याःबलय् भचा बांलाक भिडियो यायेमाल नि। मनूतय्सं थ्व नं वल धाःगु हिसाबं। अले नाप नाप जि सायद स्वन्ति न्ह्यः जुइ ला, स्वन्ति लिपा चाहिँ नेवाः म्ये चाहिँ नि आः जिगु थ्व म्ये पति सियां वावल फेवल धाःगु छगू लभ सङ नेवाः म्ये, व चाहिँ नि जिं यानातयागु दु, भोकल जक तये बाकी नि। हजुर, 3 ला 4 ला धुंकाः चाहिँ, कम्ति नं 3 ला या 4 ला धुंकाः चाहिँ म्ये झीसं न्हू छिगुपाखें चाहिँ न्हू म्ये झीसं चाहिँ काये खनी। रेडी यानातयागु, रेडी चाहिँ दक्वं यानातयागु, जिं दक्वं यानातयागु। खालि भोकल तयाः मिक्स यानाः जक अले पिने मयानि छु, मला ना। माइन्डय् भचा फ्रेस मजुयाच्वंगु ज्या भचा मसिल नि जिगु पति। न्हाचः जि छिं ढिला छन, छिं वये ढिला जू, 8:30 जुइ मला, 9 बजे दुने छकः जितः हानं थ्व जुम चले मयाना गुलि ल्यंकल, मचां पहिला जुम चले याः। अले मोबाइल एकदम व हिटिङ प्रब्लम जुल, अले हानं ल्यापटपय् नं ट्राई याना छु, अले हानं ल्यापटपय् आउटपुट भचा, अडियो आउटपुट मोबाइल थें मजू छु। क्लिन साउन्ड चाहिँ नि, मोबाइलय् चाहिँ साउन्ड चाहिँ बांलाः। होला। अच्छा। ओके, आः जि थौंया थ्व ज्याझ्वः अन्त्य थ्यनेधुंकूगु, अन्त्य थौंया थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, जुम पाखें नाप फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिं, अथे छितः थ्व दैनिक न्हून्हूपिं गुलि नं झायाच्वनादीगु दु, मला थ्व म्युजिक इन्डस्ट्री, अथे सुसुत इन्ट्रेस्ट दयाः नं ज्या वये मखनाच्वंगु स्थिति दु, मला छेँया कारणं यानाः सपोर्ट मदयाः, गुगु कारणं यानाः वये मखनाच्वंगु दु। वय्कःपिनि निंतिं, ओभरअल वय्कःपिनि निंतिं चाहिँ छु मेसेज बियादी? आः दकलय् पहिला ला थन स्वयाच्वंपिं दक्वसितं छितः, अले जितः स्पेसल सिल्भिया दिदीत नं यक्व बात खँ जुल सिल्भिया दिदी नाप मला, अले छिकपिन्त एकदम सुभाय्, जय जुइमा दक्वसिगु, होला। आः थ्व न्हूपिन्त चाहिँ वया खः। यान, आः थौंकन्हय् पहिला झीपिं सियां एकदम खतरा जुइगु सिंगर, इपिं ब्वनाः नं वयाच्वंगु दु, इपिं प्र्याक्टिकल नं यानाः वःगु नं बांलाः, तर अथें वयाच्वंगु भचा छुं याःगु हिसाबं। अझ स्पेसल नेवाःतय्त नं, नेवाः मेपिं सियां थ्व ऱ्यापय् जुइ, नेवाःत चाहिँ फ्रन्ट म्यान मजुनि छु, अप्वः ब्यान्ड जुइमा, न्ह्यागु जुइमा, फ्रन्टय् वयाच्वंगु ब्याकअपय् अप्वः वयाच्वंगु दु, फ्रन्टय् नं वा हिसाबं। जिं वया धाय्का जि ब्यान्ड जुइबलय् नं मेपिं ब्याकअप ब्यान्ड चाहिँ नि नेवाःत जुयाच्वनी, अले हालीपिं मेन फ्रन्ट म्यान चाहिँ नि मेपिं जुयाच्वनी, ब्यान्डय् नं। अले नेवाःत नं फ्रन्टय् वा। दक्वसित नेवाः जुइमा, चाहे म्युजिक इन्स्टिट्युट जुइमा, चाहे चाहिँ नि राजनीति जुइमा, न्ह्याथाय् जुइमा, नेवाःत चाहिँ नि ब्याकअपय् जुयाच्वंगु दु, उकिं फ्रन्टय् वयेमा धायेबलय् दक्वसित। आः दकलय् लास्टय् चाहिँ दक्वं छितः, थन स्वयाच्वंपिं, आः जितः फेसबुकय् झीगु थ्व झीगु लाइभय्, थ्व दक्वसितं सुभाय्, दक्वसित जय जुइमा, बांलामा, वया। अच्छा। ओके, थौंया थ्व ज्याझ्वःस झायादिल, अथे छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। नापं आः छिगु म्ये झीसं याकनं न्यने दयेमा, उकिया निंतिं नं छितः यक्व यक्व भिन्तुना नं देछानाच्वना। सुभाय्, जय जुइमा। अच्छा। थौंया थ्व ज्याझ्वःस झीसं म्ये हालामि भाजु विकास श्रेष्ठजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, अथे हे कन्हय् ज्याझ्वःस कार्डियोभास्कुलर सर्जन डाक्टर प्रेमराज वैद्यजु नाप खँल्हाबल्हा याःगु जुइ धाःसा थौंया थ्व ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। ज्यू वनी, ज्यू वनी। हजुर, ज्यू। सुभाय् नितुजु नि। यक्व यक्व सुभाय्। सुभाय् नितुजु नि।